तू मेरी माँ है, दुश्मन है? सूं तो माँ ए, पर वाहियात खर्च करण नै कोन्या मेरे धोरै पैसे। ठीक सै माँ, इब मेरी गैल बहस ना कर। चल पड़ी? हाँ, जाऊँ हूँ कॉलेज में भाई। रोटी राटी खवा देगी माँ छोरी तै? खावै सै या रोटी, रोटी देना अच्छी ना लगती, न्यू कैसे नींद आण लग जा रोटी खाए पाछै तो मन्नै। तो कोई बात कोनी, तो फिर या लिकड़ जाती, किमे दे देती छोरी नै, जाके किमे खा पी लेती रस्ता में। भाई। सिर पै ना बैठाया करते, छोरी की जात सै। सुन ले बात। पकड़िए। कोन्या चाहिए मन्नै, रहण दो। पकड़िए ना, जा कॉलेज में। ये तो इतने पीसे दिया करै सै। ले जा। के बात माँ, इस तरह क्यों करया करै है? ये तो इतने पीसे दिया करें के? तो माँ, तेरे कौन सी पाँच छह छोरी सै? अरे पाँच छह हो ना, तो दिक्कत ना होया करै, ये एक के सिर पर का खेल जाया करै। हिसाब से रख, फालतू सिर पर ना चढ़ावै छोरी नै। माँ, पाँच छह होती ना तो टेंशन होती, इब एक सै, सारा इस्से का करया धरया, कित लेके जाणा है? अर थोड़े दिन तो सै पढ़ने के इसके, पढ़ ले है, फिर अगले घर चल जाएगी, फिर बता। बेटा न्यू कहा करें, कर्जा भला ना बाप का और बेटी भली ना एक, ठीक सै। हिसाब सिर का खर्चा करणा होया करै बेटियां का, सारी उम्र का तो लेणा देणा हो सै, और बेटी के घर का मान हो सै, और बेटी के घर नै बदनाम कर दे। मैं ये बात क्यों सोचण लाग रही थी, बेटी घर नै बदनाम कर देगी, इसी बात क्यों सोच्या करै? सारी सोच के चलना पड़ै सै इस दुनियादारी में। हाँ तो भड़क ना ले, ठीक सै, मेरी भाण पै मन्नै विश्वास है, मैं जो करूँ ना बढ़िया करूँ हूँ। भाई, मानै तो कोन्या तू, करेगा अपने मन की है। मेरा तो काम समझाण का था। हाँ तो ठीक सै, समझा दिया ना, इसके खातर मैं कुछ भी कर सकूँ, ठीक है? ठीक सै, चल आजा, रोटी घाल दूँ हूँ। चलो। के बात है, मूड ऑफ क्यां तै हो रहा तेरा इतना आज? के करूं, घर तै निकली ना कॉलेज खातर, भाई तो था ना घर नै, माँ थी, सौ भाषण सुणाए। बिना रपिये लेके आ जाऊं तो तेरा मुंह हो जा होड़, अर ना लेके आऊं तो हूं। तो मैं रपिये मेरे खातर मंगवाऊं के? आगे अपणा ही काम आवैंगे ये। ठीक सै तो, मन्नै कद कह दी के तू तेरे खातर मंगवावै है, पर माँ ना देती मन्नै फुट्टी कौड़ी भी। यो तो शुक्र सै भाई का विश्वास है, अर इतना प्यार करै है मेरे तै, बिना मांगे दे दे है। या तो ठीक है, तेरी माँ घिट्टी में गूठा दे दे किसे दिन, पैंडा छूटै। ठीक सै बस, नू ना बोलै, माँ तो है कम तै कम। फिर नू करया करै के माँ? तो कहणा तो उसका भी ठीक है, कौन दे रोज रोज 1000, 2-2 हजार रुपये बरतण नै? फिर उनकै चार पांच है, एक ए तो होगी तू। तू भी अपणे घर का एक है, लेके देख एक दिन भी। फिर मेरे तो बचाण लाग रहा हूँ मैं। ठीक सै, ले आज तो 500 रुपये दिए हैं भाई नै, थे कोनी और भाई पै। 500 रुपये में के होगा? के होगा? के तू रोज खर्चा चलावै है इनतै? तो सेविंग करनी है, 500 के हिसाब तै लगाइए भी नहीं, 15,000 होए। ठीक सै, काल ज्यादा ले लूंगी भाई पै। ठीक सै। ड्यूटी जाओगा इब? किसकी ड्यूटी जाऊं, काम छूट गया। काका, रोकियो एक बार। ये काका राजवीर आली छोरी उरै के करै? और वो भी फरोड कर ली। भाई विक्की नै बताणी पड़ेगी। चलो काका। नौकरी छूट गई? अर तन्नै मेरे तै बताई भी नहीं। के बता दूं? अरे सवाल जवाब ना करै, चल चालांगे। ठीक सै, पर न्यू पार ना पड़ै, नौकरी देख लिए तावली कोई। अरे तो देख लूँ, हाँ, हाथ पे धरी है नौकरी। बैठ। ये स्कूटी किसकी ले रहा है? ले आऊं किसे की तो मांग के ना। विक्की भाई, भाई विक्की। हाँ। आइयो भाई एक बार। अरे गोपाल। राम राम भाई। राम राम, बैठ। अरे छोड़ दे इसनै तो। के बात है, किस तरह आना होया? मन्नै आप तै एक बात करनी थी भाई। बता, के बात होगी? अपनी बेबे नै आज मैं किसे छोरे गैल देखी है। तेरा दिमाग खराब है के गोपाल? भाई दिमाग खराब कोनी, मन्नै देखी है जब मैं आप तै कही है, और वो छोरा इतना फ्रॉड है जिसकी कोई हद कोनी, आप उसनै जाणदे भी कोनी। अरे तम के चाहो, मन्नै बता दो ना, सारे एक से हो गए के? या छोरी पढ़ती पढ़ती बढ़िया कोनी लागती के तमनै? भाई, हमनै क्यों पढ़ती बुरी लागेगी? जिसी वा तेरी भाण है, उसी हमारी है। पढ़ो लेकिन गलत रास्ते पर मत चालो, मैं तो या कहना चाहूँ। मन्नै बेरा है मेरी भाण सही रास्ता पे चाल या गलत रास्ता पे, ज्यादा ज्ञान ना दे, समझ गया ना? भाई, मैं तो अपना करके बताना आया था, बाकी जो होगी बात आगे आ जाएगी। ठीक सै, जा। काम करना दे। ये मन्नै ज्ञान देंगे आगे मेरी भाण किसी है, किसी नहीं। अरे, यो गोपाल के करण आ रहा था? के करण आया था माँ? तन्नै बेरा कोनी गाम आळां के जळै हैं सारे। के बात होगी? यो भी बाळक सै, क्यां तै जळै था यो? बाळक के सै, न्यू कहवै था प्रिया मन्नै एक छोरा गेल हांडती देखी थी। छोरे गेले देखी थी? इब उसने ये चलत्तर भी शुरू कर दिए। अरे माँ, दुनिया तो कहण लाग गी, इब तै और कहण लाग जा घर की घर में। दुनिया शीशा हो सै, पर झूठ ना बोल्या करे कोई। माँ, तेरी छोरी सै, मेरी भाण सै, हमने बेरा के करे, के नहीं करे, कितना सही करेगी, कितना गलत करेगी, सारा ज्ञान है मन्नै। गोबर कोनी खाता, मैं भी रोटी खाऊं हूँ। समझा लिए तू अपनी भाण ने, जै किमे इसी उसी पागी ना, काट के दाब देंगे। हाँ, लगाइए ना, हाथ कौन सा लगा होगा, काट के दाब देंगे। हाँ, माँ तै मात की जंगा ली जाया करे, बिना बात की मात ना ली जाया करे है। अपनी छोरी बढ़िया पढ़े है, अर इस मारी सारी दुनिया जळे है। भाई, तन्ने किमे घणी छूट दे रखी सै, अर मैं तो रांड लुगाई सूं, तन्ने बेरा है ना बाळक क्यूकर पाळे हैं। जै किमे ऊंच नीच होगी ना, कोई न्यू ना कहवे कि भाई ने बिगाड़ दी, न्यू कहेंगे रांड तै संभाले ना गए अपने बाळक। माँ, मानूं मैं म्हारे सिर पर बाप कोनी, लेकिन इतना तो हमने भी ज्ञान है कि म्हारी भाण किस तरह चलाणी, किस तरह कोनी चलाणी। ठीक सै बेटा, मैं तो फालतू कुछ कहती कोन्या, बाळक तै तू भी ना रह गया। अर एक आधी बार अपनी भाण ने संभाल भी लिया कर। हाँ, मैं संभाल लूंगा, मन्ने पूरा विश्वास है मेरी बेबे पे, ठीक है? ज्यादा दिमाग ना लगाओ तू भी, किमे टिक्कड़ घाल ले तो घाल दे, चल। आ जा भाई। दुनिया तो कहवे कहवे है, म्हारी माँ भी यही बात कहण लाग गी। बेरा ना कुछ चलाओगे। कर लिए माँ लत्ते ते? हाँ, कर लिए। आ गई तू? माँ, जिस टाइम पे आया करूँ, उसे टाइम पे आई हूँ। मैं न्यू बूझूं सूं, कुण था वो छोरा दिन में, जिसकी गेल्यां धक्के खाती हांडे थी तू? मैं धक्के खाती हांडूं थी? माँ, के बोलण लाग रही, थोड़ी तो शर्म कर ले। मैं शर्म कर ल्यूं? एक घर ताईं लोग लाणे ले ले आण लाग लिए। कुण आया था अर के कह दी? कुण आया था? न्यू बता दे तन्ने मैं कुण आया था। तू अपने करतबां ने देख, तन्ने के कांड करे सैं। तो माँ, मन्ने किमे करया ही कोनी, क्यों बिना मतलब मेरे सिर पर चढ़ रही है? मैं सिर पर ना चढ़ रही, मैं सच्चाई कहूँ सूं। न्यू बता कुण था वो छोरा जिसकी गेल्यां तू हांडे थी आज? माँ, तन्ने थोड़ी बहुत भी शर्म ना आ रही, अपनी बेटी ते इसे सवाल जवाब करता? शर्म तो तन्ने ना आ रही। भाई, भाई कित है, न्यू बता। हाँ, बुला ले, वो दिखत ना माटी। देखे ना, क्यूकर मेरे सिर पर चढ़ रही है, हाथ ठाण ना हो रही। के हो गया माँ, क्यों छोरी दुखी कर रही है? बूझ ले रे इन्ने, कुण था वो छोरा? अरे माँ, तेरा दिमाग खराब हो गया के? जब तक बताई तो दी बैठ के मन्ने, फिर वे बात ले आई है। मेरा तो दिमाग खराब हो रहा है, बूझ इन्ने। के बात है? कोई कोनी था, मन्ने बेरा है। भाई, किसकी बात करे है माँ, न्यू तो बता दे। दिमाग चाल गया माँ का, और किसी बात करे है? ये हालत रहे ना तो चाल जरूर जागा, इतना इतना चलिया है। अरे माँ, मन्ने तेरे तै जब भी कही थी, मन्ने विश्वास है इसके ऊपर पूरा, मेरा विश्वास खराब कोनी कर रहा, तो क्यों पागल हो रही है इन बातां ले लेके? तन्ने बेरा कोनी माँ का, कोई आके इतनी बता जा, उतनी इतनी बना ले है। ना भाई, सब समझ है। मेरी सही है, ठीक सै। ठीक सै, मन्ने थारे में किसे तै बात ना करनी, अर ना आज पाछे कॉलेज जाऊं। छोरी। ना जाओगी ना सही। माँ, के चाहवत है, इस छोरी ने पढ़ लिख के किमे बणन देगी, कोनी बणन दे। और ये पढ़ाई पढ़ुई, वो छोरा देख के ना ब्याह दे ना। हाँ, तो ब्याह दिए, बस ये पढ़ाई पूरी होण दे पहले। अरे छोटी बात ना सै, वो छोरा बता के गया था, जै बात न्यू की न्यू पाई, तो कित मुंह दिखाओगा? माँ, थोड़ी शांति तै रह ले, ठीक है? मन्ने सारा बेरा है, के करना है, के नहीं करना। मन्ने लागता तो कोन्या अक तमने मेरी जरूरत भी सै, दोनों भाण भाई अपनी मन मर्जी की करो सो। माँ, मेरे धोरे 50-60 माँ थोड़ी सै, एक तै तो है, अर तै ये बात करेगी तो माँ हम कित बड़ांगे, सोच तो ले बोलने तै पहले। थे कदी बे मेरी भी सुन लिया करो, माँ सूं मैं, के मैं दुश्मन कोन्या उसकी? अरे माँ, दुश्मन तो कोनी, फिर एक छोरी है, क्यों इतना बोल्या करे उसके बारे में? मैं कोनी सुन सकता उसके बारे में। डर लागे सै भाई, जमाने ने देख के ने। तो मन्ने बेरा ना मेरी भाण का, विश्वास भी किमे चीज होया करे माँ। किमे ऊंच नीच होगी ना, सही बताऊं भाई, मेरा तो कति मरण हो जाएगा। मैं बैठा हूँ नहीं बे, टेंशन ना ले तै, ठीक है? आराम तै अपना बैठ और शांति तै जिया कर, किमे कोनी रहा ऊपरा तली करण में। बैठ जा। ठीक सै। के जाणे यो अक रांड लुगाई क्यूकर अपने बाळकां ने पाले सै। अरे क्यां तर घेर मारी, तेरे तै किसने कही थी आने की, दुखी हो रही? अच्छा, काम ना निपटाने थे। अर वा तेरी लाडली भाण तो इसी सै अक अपनी रोटी भी घाले ना पावे। वा सुत्ती कोनी, उठी होगी माँ, मन्ने बेरा उसका। तो इतना सिर पर चढ़ाना भी अच्छी बात कोनी, गुदड़ा पता भाई मैं ठाऊंगी क्या उसने? कोई ना, ठा दे जा। प्रिया ए, ए प्रिया, उठी ना सै, देख ले इब ताईं। ठा ले माँ, मैं तो उड़े बैठा हूँ। छोरी, हाय छोरी, इब ताईं पड़ी सोण लाग रही सै, कॉलेज में ना जाणा तन्ने, खड़ी हो। विक्की, विक्की रे। हाँ। उरे नै थोड़ा सा। के हो गया? देख वा छोरी कित सै? देख। यो के कर रखा माँ कम्बल का? अरे के कर रहा है तू? आँख तो खोल ले, तो दिमाग ना खोल ले छोरे। वा घर में कोन्या। खुल गी आँख। अरे मैं सब में रहूं थी। तू लोग कहता मेरी बेबे ऐसा कुछ ना करे। बता इब कुछ, बोल, कित गई वा? सै के मैं बेरा तन्ने? के बोलूं माँ मैं? बुलवा दिया इसने मैं। इब ना तो मेरा घर दाब दे, तो मैं क्यूकर बाहर निकलूंगी? कित जाऊं मैं? क्यूकर गाम में निकलूंगी? के मुंह दिखाऊं लोगां ने? मन्ने कोनी बेरा था माँ इसा भी कर जाएगी मेरे गेल्या। देख लिया भरोसा, इतना भरोसा हो गया होगा। तेरी बात कोनी माननी मैंने कदे भी माँ। अरे जवान बेटी का न्यू डर लागे से। मन्ने तो मेरे ते भी ज्यादा विश्वास था माँ इसके ऊपर। कदे जिंदगी में कोनी सोची थी मैंने कि इसा कदम उठा लेगी या। चुप हो जा माँ, ये अपने लिख रहे हैं जो लिख रहे हैं। मेरा उसे कि मैं अच्छा ही कर रहा हूँ। मन्ने किते ना किते कोई ना कोई कमी छोड़ दी होगी माँ। विक्की बेटा, वो इतनी वो दुनिया में दूसरे दिन तेरा बापू छोड़ के गया था। खड़ी हो ले, आजा। मुंह धो ले। ये छोरी ने जीते जी मार दी मैं। चुप हो जा। के मुंह धो ले इसे कालख पोत गी। सुना है के? हाँ। मैं एक बार बाहर जाके आऊँ हूँ। कित जा से बाहर? काम से किमे। जो काम है वो तो होता कोनी तेरे पे, और फालतू के काम करे जा है। 10 दिन हो गया आज मन्ने मेरा घर छोड़े, ना तो तू कोर्ट मैरिज कर रहा, ना हूँ ब्याह कर रहा, के चाहवे है? तो न्यू हो जाओ के ब्याह, ब्याह खातर रुपये चाहिए हैं। फिर रुपये तेरे धोरे रहे रे। कित से? न्यू बता, कॉलेज टाइम के कितने रुपये दे रखे मन्ने तेरे ते? अच्छा, खर्चा कोनी लागदा? खर्चा? इसा कौन सा बिजनेस छेड़ लिया तने? क्यां में खर्चा लागे है? रहण लाग रही, किराया कोनी देणा पड़दा, और खाण पीण का थोड़ा खर्चा हो जावे के? अच्छा, इतने रुपये मैं ही खागी? मैं नू कोनी कहंदा, तू एकली खागी, घर में खर्चा लाग्या करे। ठीक सै, पर तू खुद सोच के देख, बिना रिश्ते का पीनू रहण लाग रे, या ठीक बात ना है। अरे तो मैं जाऊं हूँ रुपया जुगाड़ करने। ठीक है, एक दो दिन का लास्ट टाइम दे रही हूँ, कर ले किते न किते ते। ठीक सै, मैं आज कर आऊंगा जुगाड़। ऊपर नीचे गोली देने लाग रहा है, साफ बात ना बताता कदे भी। ओड बड़ा घर खाने ना आवे से, क्यूकर बड़ूं? अर बाहर जाती ना भी शर्म आवे से। लुगाई सौ ढाल की बात बूझेंगी। आ गया बेटा? आ गया माँ। के रे यारे, किमे लग गया भेद? किमे कोनी बेरा लाग्या माँ। हाँ रे, इसी के धरती खाएगी, आकाशमान में उड़गी वा। बेरा कोनी माँ, पुलिस आले भी तो नू कहण लाग गए, पहले तो थारे पर संभाली कोनी जावे, इब तो मुड़ चक्कर काटो। भाई, पुलिस आले तो ही ढाल के सवाल करें से, जणू तो सारा कसूर म्हारा ही से। थोड़ा सा भी कोनी बेरा पाटे माँ, बेरा पाट जा तो मैं चल जाऊंगा उठे, मैं ले आऊंगा जाके। भाई, के ल्याणा से अर के ल्याई का सहारा ही मैं। गाम में लिकड़े भी कोनी जाता माँ। तन्ने मैं बार बार कहूँ थी, मैं कह रही इतनी हिम्मत लेनी ठीक कोन्या। वे सारे मेरे कानी देख के नू कह रहे हैं, देख लो, के कह्या करता, के जवाब दूं मैं उनते, नीचे गुद्दी करके लिकड़ना पड़े है। के करें भाई, आज का जमाना ऐसा है, अक्सर सौ रोक टोक करते करते भी छोरी ठीक ठाक रह जाए, जब भी गनीमत मान। वा तो माँ कदे गलत भी कोनी देखी मन्ने चालती। तू तो न्यू सोचा था, अक बाबू तो सही कोना, कदे मेरी बेबे ने क्याहें की कमी ना रह जा ना। कोशिश तो यही कर रखी थी माँ कि उसका बढ़िया तो बढ़िया करूँ सब किमे। अरे ऐसा ही कुछ था तो माँ मन्ने बता देती, मैं बढ़िया धूम धड़ाका ते ब्याह करता उसका। अरे न्यू मुंह माथा फूक दे, तो कम ते कम यो इसा काम तो ना होता। सारा गाम खड़ा होके देखता, अर आज नू देखण लग गया कि देख लो। कितनी हिमायत लिया करता है वो। के करें भाई? ठीक सै माँ, भगवान नै जो मंजूर है वो हो गया। अरे भगवान नै के म्हारी गेल यो ए मंजूर कर राख्या था? ठीक सै, सोच लिए तन्नै कोनी, एक औलाद थी और क्या होगा बस। अरे इसतै अच्छा मर जाती ना, जब भी सबर कर ल्यूं मैं। अरे माँ, नू ना बोले, कम तै कम जीवै तो है, खुश तो होगी वा झट से उठे। वा तो खुश होगी, उन अपनी खुशी तो देख ली, उन्नै न्यू ना दिखी अक के मुँह लेकै नै तेरा भाई गाल में लिकड़ैगा, हैं? के गाम में इज्जत रह जाएगी? ठीक सै माँ, नहाऊं, मैं तो जाऊंगा खेत कानी एक बार। के नहाणा अर के खाणा, कर क्या की मरा जा सै। के करण लाग रही है? तू दारू पी रहा है? तो तेरे बाप के पीसे पी के आया हूँ के? मन्नै एक बात बता, तेरे धोरै ब्याह के कागजां के तो रपिये ना थे, दारू पीण के कित तै आए? तू फालतू जबान ना लड़ावै मेरे गेल, मेरा हाथ पकड़ेगी तू? तन्नै मेरे पै हाथ ठाया? तो ब्याह तै पहले ये लक्षण करण लाग गया, तो ब्याह पाछै के निभावैगा? मन्नै कोनी करणा तेरे गेल ब्याह ब्यू, मन्नै तेरे पीसे तै प्यार था बस। तन्नै ब्याह कोनी करणा? के बोलण लाग रहा है तू? फालतू जबान ना लड़ावै मेरे गेल, बता दी है। तेरे खातर मैं अपणा सब किमे छोड़ के आ गई, अपणा भाई, अपणी माँ, घर बार सब किमे। अर तू नू बदलैगा? तेरे तै कही थी मन्नै छोड़ के आ, तेरे लाग रही थी, ब्याह करूंगी, ब्याह करूंगी। हाँ तो मेरे के गलत लाग रही थी? तू तो प्यार करै है ना मेरे तै, तो ब्याह क्यों नहीं करेगा? एक बार कह दी तेरे तै, मन्नै पीसे तै प्यार था, अर तेरे पै पीसे कोनी। लांडा लगा ले उरै तै, चल। मैं ना जाऊं कित्ते भी। क्यों जाऊं मैं? कदे चली जावै। कती भी ना जाऊं। तू मानना कोनी। बहुत होगी है, इब इन हाथां नै डाट ले। नहीं तो क्या कर लेगी, हैं? या तो उरै तै चली जा, नहीं तो जान तै मारूंगा, बता दी है। मैं ना जाऊं कित्ते भी, एक बार कह दी ना। तू उरै तै लिकड़। आई है ब्याह आली, ले इस गेल परथावै। ओहो, कति गोडे टूट गए। माँ। रिया, आगी तू? कित चली गई थी? हाय, कित गई थी तू? माँ, मन्नै माफ कर दो, मेरे तै गलती होगी बहुत बड़ी। माँ, उसने मेरी गेल बहुत मारपीट करी। ठीक करया, ठीक करया, उसने तेरी गेल मारपीट करी। तन्नै एक बार भी न्यू सोची, आए हम क्यूकर जीवांगे? तन्नै एक बार भी अपणे भाई कानी न्यू देखी, हैं? माँ, माँ, मैं कह रही ना, मेरे तै गलती होगी बहुत बड़ी। आड़ै आण तै पहले तू किते मर क्यों ना गई? तेरे को कुआ जोहड़ को ना पाया? माँ, कर दे ना माफ। विक्की रे, ए विक्की, विक्की। माँ। अरे देखै के सै, या कस्सी ठा अर काट दे इसकी नाड़ नै। माँ, नाड़ तो इसने मेरी काट दी, मैं इसकी नाड़ के काटूंगा? भाई, नासमझ थी, मेरे पै गलती होगी अनभोल में, मन्नै माफ कर दो। बावली, एक बार मेरे बारे में तो सोच लेती, तन्नै इतना बड़ा कदम उठा लिया। इन्नै तो अपणा अपणा सुख देख्या, इन्नै ना सोची म्हारे बारे में एक बार भी। माँ, आगै तै तू कहेगी ना न्यू चलूंगी, जै तू न्यू कहेगी कॉलेज ना जाणा तो मैं ना जाऊं, तू कहेगी उत ए ब्याह करवाऊंगी। बस मन्नै माफ कर दे माँ। मन्नै न्यू बता, मन्नै क्यां की कमी छोड़ दी थी प्रिया, जो तन्नै यो कदम उठाया? बस भाई, क्यां की कमी ना छोड़ी, जद्दे तो बहक गई अर जद्दे गलत रास्ता पे चाल गई। इन्नै म्हारे लाड प्यार का नाजायज फायदा ठाया सै। अर फेर तन्नै न्यू बेरा है, तेरा भाई तेरे खातर किम्मे भी कर देगा। तन्नै कोई छोरा पसंद था तो एक बार आके मेरे तै बता तो देती कम तै कम। भाई, बस होगी गलती। तू क्या सोचै, ये इसे इसे बधाऊ हांडै सैं, ये पार तार देंगे? हैं? माँ, मेरे में ना थी तेरे जितनी समझ, बस जितनी अक्कल थी उसा ए काम करया। बस माँ। कित सै वो छोरा माँ, चाल उसतै मिलांगे। ना। के मिलना है? वो बहुत बेकार है, बहुत घटिया। उसने मेरी गैल मारपीट भी करी और वो ना 1 रुपये का काम करता। देख ले माँ। बावली, मैं छो में आऊं थी, मैं तो तेरे भले खातर छो में आऊं थी, माड़ी ना लागती तू मन्ने। हाँ माँ, बस या लास्ट गलती थी। हाँ, कदे कदे कोई शिकायत का मौका ना आण दूं। चुप हो जा। माँ मन्ने कही थी ना, वो जो भी करे ना सही करया करे। देख ले, वो इसके लायक कोनी था ने, तो उल्टी करण आगी, कम तै कम उरे तो अपनी इज्जत बचाएगी। गाम वाले पूछें तो कह दिए, वो आगे चली गई थी बिना बताए रूस के। नू ना कहिए कि किसे छोरा गैल चली गई थी। एक बेटी हो सै जो अपने माँ बाप का सिर ऊंचा भी कर सके है और उनका झुका भी सके है। ठीक सै माँ, जो हो गया सो हो गया। छोरी अपने धोरे, अपने घर में, माफ कर दे इसने, कोई बात कोनी बेबे। ठीक है सर।